जी। एखर अलावा अउ काम बूता कुछु अउ करत हो आप मन ह? एकर अलावा तो पूरा काम करे लगथे मोला। खेती किसानी के काम हे, 2-3 महीना के रिहिस, ओला अपन बनिहार ह करत हे, त करत हे, नहीं त मैं खुद किसान हूँ। मोला खुद जाके अपन काम करे लगथे, खेती किसानी, बाल बच्चा मन के साथ में। और साथे साथ अब बेटा के दू झन बेटी हे, एक झन बेटा हे, जेकर संग में मैं रहिथों, बेटा के संग में। तो लइका मन भी मोला मदद करथे, उखर मन के मदद करे लगथे मोला। और उखर मन से कुछ समय निकाले लगथे उखर बर, ते कतका पढ़ाई करत हस, मैं नहीं पढ़े रहे त देख कतका तकलीफ पाए हों, तुमन ला अच्छा पढ़ना हे। ऐसे अपन नतनीन मन ला, नाती मन ला बोलत रहिथों, समझावत रहिथों। और अपन घर के लिए मोर खाली टाइम रहिथे ना, तो घर गृहस्थी से भी बहुत अच्छा मैं प्रेम रखथों, खेती खार के अलावा। और एकर साथे साथ ये पिरदा बस्ती में समझथे कि इहाँ मोर मइके हरे, तो पिरदा बस्ती के छोटे लइका लेके जैसे